दाशान। दाशान। <laughs> कम ख सुञाणप थी वञे कदम खणूं अहिड़ो जो निशान बणजी वञे ज़िंदगी त हर कोई कटींदो थो वञे अगरि दमु आहे त ज़िंदगी ईअं जीओ जीअं ॿियनि जे लाइ हिकु मिसालु बणजी वञे जय झूलेलाल ऐं ओम शांती असांखे बिज़नेस में ॿियनि जे प्रोग्रेस या उनती ते ईर्षा बि थींदी आहे पर बिज़नेस में त अॼु वॾी कॉम्पिटिशन हली रही आहे असां उनखे कीअं फेस करियूं अॼु उन ते वधीक वीचार कंदासूं इन ते तव्हां सभिनी खे एस यूज़ुअल हिकु आखाणी सां सम्झायां थी त तव्हां बचपन में त घणेई भेरा ॿुधो हूंदो पर कॾहिं बि उन ते एतिरो ध्यानु न ॾिनो हूंदो उनजो राज़ छा आहे इहा आखाणी बि अॼु जे टॉपिक रेस और कॉम्पिटीशन ते आधारित आहे उहा आहे कछुए और खरगोश जी हिकु भेरो ॿिन्ही पाण में रेस कई हाणे खरगोश त ओवर कॉन्फिडेंस हो की मूंखां हीउ कीअं खटंदो ऐं अलबेलापन कारण सोचणु लॻो की हीअ की हीअ कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे ॾुकणो ई त आहे मां अंत में बि अगरि ॾुकंदसि तॾहिं बि हिन खां जीते वठंदसि हीउ त धीरे धीरे हलंदो हिन खे हलणु ॾियो तेसि ताईं त मां थोरी देरि मां आराम करे थो वठां ऐं हू सुम्ही रहियो हाणे कछु पंहिंजी धीरे धीरे कदम खणंदे खणंदे अॻियां वधी वियो ऐं रेस खटी वियो

त तव्हां ॾिठो हीअ ॻाल्हि केतिरी न सही आहे स्लो ऐंड स्टडी विंस द रेस पर हिन जो राज़ सिर्फ एतिरो न आहे है। पर हिन आखाणी में अॻियां बि हिकु नओ ट्विस्ट आहे मंद पर निरंतर अभ्यास हर असंभव कार्य खे संभव करे छॾींदो आहे असफलता सफलता जो थम्बो हूंदो आहे ॾिसो असांजी जी जीवन में अगरि असफलता अची बि वञे ऐं कॾहिं कॾहिं ओवर कॉन्फिडेंस सां उन में रुकावट बि ईंदियूं आहिनि त असांखे धीरज सां उन ते सोच विचार करणो की छो आई ऐं के कारण आई उन जो रस्तो गोलणो आए हाने अग्या सफलता पाइण लाइ कहिड़ियूं नयूं नयूं कहरो नओ नओ रस्तो गोलावट खे रस्ते मां हटाइण जे लाइ उहो चाहे बिज़नेस हुजे या नौकरी हुजे असांखे त नया, नया नया रास्ता गोलणा पवंदा नया नया तरीका अपनाइणा पवंदा तॾहिं त वञी करे सफलता मिलंदी जेको शोर मचाईंदो आहे भीड़ में उहो भीड़ ई बणजी रहंदो आहे उहो ई पाईंदो आहे ज़िंदगी में उहो पाईंदो आहे ज़िंदगी में कामयाबी ख़ामोशी सां पंहिंजो कमु कंदा आहिनि कुझु बि नथो मिले में महिनत में खां सवाइ मुंहिंजो पंहिंजो सायो बि मिलंदो आहे सफल माण्हू प्रतिभाशाली न हूंदा आहिनि पर हू त सिर्फ़ कड़ी महिनत कंदा आहिनि पोइ उदेश्य सां सफल थींदा आहिनि महिनत जो ॾीओ बारींदा ई रहो सफलता जो परचम लहिराईंदा रहो हार ऐं जीत त थींदी ई रहंदी जीवन जीवन खे अॻियां वधाईंदा ई हलूं असफलता ही चुनौती आहे जंहिंखे स्वीकार करे कहिड़ी कारण कहिड़ी कमी रहजी वई ॾिसूं ऐं उनखे सुधारियूं ॾिसूं इन लाइ केतरी न गहराई आहे जेका असांखे हिमथ डि॒यारे थी पंहिंजी महनत हिकु न हिकु ॾींहुं असां खे रोशनी ज़रूर डे॒खारींदी हा हाणे हिन रेस कॉम्पिटीशन जो बियो उहो ॿुधो जॾहिं कछ जीते थो वञे तॾहिं खरगोश जो दिमाग़ ख़राब थी थो वञे ऐं उन खे विश्वास ई नथो थिए कि कीअं कच्छो हुनखां जीते वियो पोइ वरी चैलेंज थो करे उन खे ऐं ॿई वरी था रेस कनि हिन भेरे हू पंहिंजी ओवर कॉन्फिडेंस जी भुल खे ध्यान में थो रखे अखियूं खोले पंहिंजी पूरी ताक़त सां तकिड़ो तकिड़ो डुकी, डुकी डुकी करे पंहिंजी मंज़िल ते पहुचे थो ऐं हींअर ई पाण रेस खटी थो वञे इन मां असां ॿी शिक्षा मिली कि ज़िंदगी में ग़लतियूं त जीवन में हमेशह ई थींदियूं ई रहंदियूं वी आर ह्यूमन बिंग्स ग़लतियूं करणु ग़लति न आहे पर ग़लतियुनि खे स्वीकार करे उन मां न सिखण सभिनि खां वॾे में वॾी ग़लती आहे ज़रूरी नाहे की पंहिंजनि ग़लतियुनि खां सिखूं पर ॿियनि जी ग़लतियुनि मां बि घणो कुझु सिखी था सघूं जंहिं ग़लतीअ मां असां कुझु सिखूं था उहा ग़लती न आहे पर हिकु शिक्षा आहे पंहिंजी ग़लतियुनि खे गंभीरता सां खणूं असांजी पंहिंजी मंज़िल ताईं खणी वेंदियूं ॾिसो हिकु कर ग़लती करे ऐं पोइ लापरवाह रहंदासूं त पोइ ग़लतीअ जे मथां ग़लतियूं कंदा ई रहंदासीं

थो हले ऐं वरी खरगोश खे चैलेंज थो करे की हलो वरी असार रेस था कर। पर हिन टाइम साॻो रस्तो न वठंदासीं ओवर कॉन्फिडेंसेप्ट कयो की कहिड़ो बि त कुझु बि फ़र्क़ नथो पवे हाणे जल्दी जल्दी, जल्दी भॼन शुरू कयो पर हुनखे हिकु रुकावट आई हुनखे थोरो बिहणो छो त रस्ते में हिकु नदी क्रॉस करणी हुई हाणे इहो कम त लाइ मुश्किल हो हुते कछुओ धीरे धीरे पाणीअ जे अंदरि पंहिंजी मंज़िल ते पहुतो ऐं पंहिंजो पाण ते एतिरो भरोसो न करे ओवर कॉन्फिडेंस न थियणु घुरिजे इन करे कम शुरू करण खां पहिरीं सोच वीचार करिणो ज़िंदगी में त समस्याऊं त हर पल ईंदियूं ई रहंदियूं आहिनि उन मां ॿाहिरि निकिरण जे लाइ हमेशह पंहिंजी ताक़त सां गॾो गॾु हिकु रणनीति बि ठाहिणी पवंदी आहे दुनिया में हर कोई महिनत करे रहियो आहे तव्हां खां अॻियां निकिरण लाइ सभिनी खां अॻियां निकिरण लाइ त तव्हांखे सिर्फ़ महिनत ई न पर रणनीति ऐं नेत्वि जी बि ज़रूरत पवंदी हाणे बिज़नेस में सफलता पाइण लाइ असांखे मार्केटिंग जे लाइ नयां नयां नया आइडियाऊस नयूं नयूं स्कीमूं ठाहिणियूं पवंदियूं उन में बि न सिर्फ़ पंहिंजो फ़ाइदे लाइ पर पंहिंजे ग्राहकनि खे बि कीअं फ़ाइदो मिले अहिड़ी प्लानिंग कर जै बिजनेसमैन जो विजन वो दुनिया में अग्या आए, हों कुछ घट तो कुछ बिजनेस पर जिंदगी जो अमीर बन असांखे बि सफलता तॾहिं मिलंदी जॾहिं असां ॿियनि जो बि सोचींदासीं छो त अगरि हिकु बि असांजो ग्राहक सुठो मिलियो ऐं उनखे अगरि फ़ाइदो मिलियो त हू ॿियनि खे बि वठी ईंदो ऐं तव्हांजो बिज़नेस अॻियां वधंदो वक़्त सां गॾु गॾु बदलाव आणण बि ज़रूरी आहे हाणे आखाणी में अॻियां कॉम्पिटीशन में हिकु नओ मोर अची रहियो आहे हाणे ॿई पाण में फ्रेंड्स थी करे रेस कनि छो त एतिरे वक़्त खां कॉम्पिटीशन कंदे कंदे ॿई फ्रेंड थी विया रेस त कनि जिते जिते बि रुकावट अचे थी यानी जिते पाणी अचे थो त कछुअ खरगोश खे पंहिंजे पुठ ते विहारे नदी पार थो कराए ऐं पार करणो आहे त खरगोश कछुए खे पंहिंजे पुठ ते विहारे करे ॿई रेस मिली करे खटनि था ॾिठव असांखे बि बिज़नेस में बि कॉम्पिटीशन छॾे करे फ्रेंडली मिली जुली करे हथ में हथ मिलाए करे कम करणो आहे त ज़िंदगी केतिरी न आसान थी वेंदी त हिते असांखे इहा शिक्षा मिली असां फ्रेंडस बि अहिड़ा रखूं जे जी से जी सगन, असा जी कमज़ोरियूं उहे ताक़त थी सघनि ऐं उन जी कमज़ोरी ताक़त थी सघूं ॿई मिली करे कठिनायुनि जा रास्ता पार कंदासूं त हर मुश्किल आसान थियण लॻंदी बिज़नेस में बि जेको असां संगी साथी हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ एटमोसफेयर फ्रेंडली ठाहियूं उन्हनि जी हर प्रॉब्लम जी असां ध्यानु रखूं उन्हनि पर्सनल लाइफ में बि ઘણે સમસ્યાઓ હોંદી આયન ઉનન જો બી આસા થોરો થોરો ધ્યાન રખુ તો પોઈ હો બી રીટર્ન મે આસા જે બિઝનેસ કે ઓતરો હી પ્યાર એ સ્નેહ સા ધ્યાન રખંદા તે બની તરફ ફાયદો હી ફાયદો આયે એક તરફ ફ્રેન્ડલી એટમોસ્ફિયર એ બે તરફ બિઝનેસ બી ઘણો વધંદો હી રહેંદો એ તવાડ સના કે એટમોસ્ફિયર ફ્રેન્ડલી જને હોંદો આયે તો મન સાજે કો બી કમ કંદો આયે શાંત મન સાજે કો બી કમ કંદાસુ તો ઓ ડબલ હી થિન લગંદો આયે બિઝનેસ મે અકેલો ઇન્સાન સરફ હી કે